ये हा बच्चा मन बर कहा जाए तो एक झूला हे और हाथी के भी एक मूर्ति रखे गे हवय ना जी। और एकर जो समय है खुले के, वो 3 बजे हवय, तो 3 बजे से चालू हो जाथे कहा जाए तो। और ये है मेन सेंटर, जो कहा जाए ना, जहाँ घुसथे आदमी मन, स्वागत गेट कहा जाए तो, ठीक है। ये प्रभु श्री राम जी के बचपन के एक तस्वीर रखे गे हवय यहाँ। तो ये सब आप मन देखे हव तो अच्छा लगिस होही तो शेयर भी करहू संगवारी हो। ज़्यादातर मोला ये पाय के बोले ला पड़थे, काबर कि हमर यहाँ जो मैडम हे ना अंजनी, वो सिर्फ अपन घुमई म मगन हे और मोला एक प्रकार के कैमरामैन रख दिए हवय। मोला कैमरामैन बर का दे हस? मोबाइल पकड़े बर। एमन कोई भी जगह ला नहीं छोड़त हे। तो ये है काली गार्डन के मेन सेंटर। आप मन ला पहली बताए भी हवं, ये ओखर नजरिया ए, आप मन देख सकत हव। भैया मन सब साफ सफाई करत हे। मौसम भी एकदम थोड़ा से बदले बदले हे, पर अच्छा लगत हे। देखा, इमन कैसे बिजी हे पूरा भाई, का करबे गा। बाई रखे के भी खुशी भी तो हे, पर ओखर ले बड़े दुखी रथे। मंदिर अभी खुले नहीं हे शायद, मोर ख्याल से खुले होही तो जरूर दर्शन कराबो। और ये हा मेन सेंटर नजरिया ए, और आप मन ला दिखात हूँ, ये बाहर के ओखर एरिया ए, ये शिव भगवान जी ए, ये ओखर सेंटर जगह ए। त कैसे लगत हे? एक नंबर लगत हे, अभी तो जाए के मने नहीं करत हे। ऐसे इहे हड़िया तेलैया ला के भात साग रांधे के शुरू कर, त फिर सीधा सीधा। त का होई? ये प्रभु श्री राम जी के अयोध्या मंदिर के, भव्य जो भी मंदिर बने हे, ओखर एक छाया चित्र है। तो फिर ठीक है संगवारी हो, आगे और देखबो, वीडियो में बने रहो। आगे और देखो, वीडियो में बने रहो। और अभी जाबो हमन ऊर्जा पार्क। ऊर्जा पार्क। ठीक है। ठीक है।